बाजार जिला के पलारी निवासी केशव कंवर के परिवार ह रामकृष्ण हॉस्पिटल के ऊपर लापरवाही के आरोप लगाए हे। दरअसल ओमन ला लाखों रुपया के बिल थमाए के ओमन आरोप लगाए हे। एमा सर्व आदिवासी समाज अउ आदिवासी सेना अउ संगे संग छत्तीसगढ़िया क्रांति सेना के विरोध करे के बाद ओखर इलाज के बिल ला फ्री करे हे। 25 तारीख के एडमिट करवाए हँव और 30 दिन के 1,15,000 पैसा मैं जमा करे हँव। फिर मोर आदिवासी भाई मन मोर सहयोग करिस हवय कि इहाँ आके, तब वो डॉक्टर ह फिर मोला बुला के बोलिस हवय, "तोर पति ला कुछ नहीं होहे, ओला सही सलामत हे, ओकर इलाज करत हन," कहिके बोलिस हवय। अच्छा, इलाज ये निःशुल्क यानी कि इलाज करत हे डॉक्टर मन। अब हड़बड़ाए के जरूरत नहीं है, कुछ मत एकर, घर जा चुपचाप, ऐसे कहिके बोलिस हे डॉक्टर। हाँ। और यानी कि ये है मोबाइल में दिखाई घलो हे, मोर पति सही